जी लगा कोई छीन के खा जो तो जैसे खा है। तू चुप रहे ना बहन चो, आराम से बैठ ना हौकने, हमरा खाए दे जैसे खाए के मन है तैसे। तो धीरे धीरे खा ना। हेलो, हाँ हेलो पनामा, बेटी और बताओ सब ठीक है? अपन सुनाओ। वो हमरो ठीक है। और पहुना कैसा ना तू? सोच सतन मार सतन धार थरिया फूसे था तू। और तू तो बोले हां ऐसे काहे बोले? ठीक है तो बोले थे मां फूसे था ये देता। नो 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 ठीक। और सर दे ना पहुना कॉल दे हैं। ठीक ला चला मैं यहाँ पर। हेलो हाँ पहुना बोला। पनामा जी खुश रहा बेटा। और बताओ सर समाचार कैसन हो? दाम मस्त को, अपन बताओ ना। सब हमरो ठीक हो, तू बताओ। हमरो ठीक है को। खाना पीना हो गया? अभी दाम खाइते आलियो, खाएवा का ना तू ही खा। और सब बतावा। ओ पहुना अइवा ना एक दिन हमर घरे। आवेले सोचे तलियो पर सामान चढ़ गेलू ने। आवे ने कहो तू सामान चढ़ गेले तो आजे आवे। मुर्गावा ना ने काटवा वैसे। नो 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 त ठीक हो को आवे ही तो अभी और का अभी ठीक हो आवे और का ठीक हो कॉल रखैलो बस तोहर दुआरी पर अइलियो। ठीक हो आवे। ठीक हो चाचा रेडी कर जाइला है। चलो जो तो पैसा कौड़ी निकाल के रख तो जाई थी तोर मैवा घर। कौड़िया दो कटे बेच बेच के पी गए ना, हम तो पैसा खो देगा। जे पैसवा से सुनवा गड़ाई नहीं आल और हम 300 रुपया बचलो है, और हम 100 रुपया दे देने। तोर रहल नहीं जा। रहल का तोरे मैवा घर ने जाई थी दे देने दे लो लो। कौड़िया निर्वासा। नो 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 अरे जी सुना ना, हर मैया के जाना कोची पसंद हो? कोची पसंद हो गए? जलेबी। ला एरा में से लेके दे दिया है। लो ले लो। वाह याद हो कहियो पार घाट लग गेलो तो टेंशन नहीं। उससे कोची बोला है? जी सुना ना, आज बड़ी हीरो लगे था। ससुररिया में जैबो साली पटैबो साला मौगी गे। साली पटैबो ना मजाक कर थलियो। हां पटैबो ना करिया ना तो बेलनवा सुहोर देबो। ठीक हो ठीक ना पटैबो। ठीक बाय बाय जानू। करत रहा जी बड़े शर्म। मौगी हमरा से इतना प्यार करे, उन्हें सालिया से प्यार करे तो थोड़ी नहीं जाने देते। आज तक तो हम फुल पैंडल चलेबे न के लिए, हाफ पैंडल चला के जाइए। लेकिन ऐसा में सालिया नाराज हो जाता हो होते तो होवे दे हमरा का। हाय रे नलाकवा, तोरा साला शादी उदी हो गेलो तैयो अभी हाफी पैंडल हम लटकली रे, एकदम ठोक देने आके। Oh no! चाल गेलो हो गिटिया पर से काटलो ने एकदम तोरे में सटलो। तो सटलो तो तू संभाल ना सके, ब्रेक व्रेक ना मार सके, फेल हो गले हो तब ने ठेक गेलो तोरा में। कैसन आदमी। अभी तू कहाँ जाई थी? जाई थी ससुराल। ससुराल जी में तो ऐसे जी मैं हाफे पेंडिल से। और कैसे जीवे? फुल पेंडिल ना होए तो तू चला देवे ही, हम ही चला के जीवे। गजब बोला है सालिया, देख तो कोची क्या था सालिया ला जिलेबी लेके जीवे, वो उतना ही में खुश होई तो ओकर बाद ठीक है। जो जो मार देने बड़ी कैस के पैरों टूट गलते अभी तू लगा देतली हाल। अच्छा कारे थनी कुछ हो एगो गर्लफ्रेंड पटैलियो ओरे से बात करतली वीडियो कॉलिंग, अब तू ठोक देने बीचे में त। हमरा ज्यादा बोलना ना हट पर शराब दे दो कि शादियों कहियो ना हो तो खाली गर्लफ्रेंड। अभी जानती है का हुआ था? अभी आते आते ठोक दिया एगो। अरे कुछ ना हुआ तो बाच गए बाच, नहीं तो अभी ऊपरे चल जाते हैं। जरा सुन के बच गए। आज कैसे तो हमारे पैरों लोहा के था ने, ओकर नहीं तो टायर ब्लास्ट हो जाता। हाँ हाँ ठीक ठीक, कुछ ज़्यादा मत टेंशन मत लेना, ठीक कुछ ना हुआ, ठीक baby. No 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 no. Bye. हाँ सब खाली खा खा के मोटा गेलथिन है, दूध देवे कहा ये तो देवे नहीं करती। हाँ ले खो ले। हाँ ओ हरे खाली ताकत तू दे ही दूधवा। हाँ रे ले ले खो ले ले खो। खाली ऐसा ही खाली खड़ा रहा खा खा के खाली मोटा। हाँ भाई जो पाव भर दूध वो देते हैं चाहिए बेकार ये सब के खिलावा ये। ले खो तू ले ले आ ले मारिए नहीं ले। लड़कवन खाली हमरा परेशान कैले रहती करने रहती सब इतने भाग जाती खेले और बुढ़वा के परेशान कराती। गैया अभी मार देते हैं तो पार घाट लग जाते हैं। भैया पापा लड़कवन सब परेशान खाली कैले रहती। भागिया बाजी भागिया बाजी भागिया no no. अरे भैया के पापा बाजी कहलो कहलो। अरे कहाँ के नहीं रे? घरवे में नहा लियो। घर में मैं गैया के सानिया देते लो, गैया मार के और कहीं कौन आंधरा से हमरा में ठोक दिल को पप्पा। बाजी छोटका पहुनवा तू बाजी। अरे छोटका पहुनवा थी। प्रणाम बाजी। खुश रहा खुश रहा। उठ पता हो इतना कास के चिलेना ना लेके आइलो मोटका बस हटवा। ना चलावे हो तो काहे ना चलावल करा है बाबू। उठ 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 उठ। साइकिल का एरोप्लेनवा से हाथी घोड़ा ना हले। चल बाजी चल घरे चल। ला जिलेबी खा लिया दर्द मिडी तो जिलेबी है बाबू मेरा दर्द मिट जाए। हाँ सही लगा चल, तो चल। लगा को कि बर्फी हो। चल खड़ी हो बैठ के खाइए चल, चल अभी कोई चाट लगा तू जरा से चाट के देखिए। बैठने बाजी तू बुरा सुरा में आ तू करत रहा बैठ। दर्द हो तो बाजी? दर्द न होते थे देखी कहियो बाजी। हाँ। पौना छोड़ के अगर बहन चो दूसरा को रहता ना एक एक बहन चो मोटका के दम बोकालवा छोड़ा देती और बाजी। हाँ। No no. हाला करना बाजी पौना छोड़ कर निकाल गेल तू। अरे कहाँ कर हमहू सोच लेली कि दूसरा को रहते ने तो माथवा पर गोधन कुटवा देती है। सही बोलना बाजी। लेकिन निकाल गेल तू दुलारुआ पहुन में। अच्छा बाजी सुता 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 आराम कर आराम कर आराम कर। देखी बाजी कहियो पैसो तो हो ना हमरा जुन। ए पौना दर्द होई थे बाजी के वो गोली ले लावा दर्द के। अच्छा पैसो हम दे दो ले लिया तू ही हमरा देखल है ने। बाजी अब बस कर अब बाद में खाइए ना दर्द होई तो फिर ज्यादा। राहे राहे दिया तनी मनी हमर औरतिया काल के कि माईवा के दे दिया है। अब हम ना पौना। हाँ तो रोला बोलो तो सबके जीन के ले लियो तो ये लगा ज्यादा खा जाता। अच्छा ले बाबू ले रख दे। सुत बाजी जू सुत। छोटका के भेज दियो छोटका को पानी लेके दवा दो तो गोड़ा ए पौना जब तक दवा दे। हम मम्मी से कने हथू वो हाथी अंदर। गलती सलती माफ करिया बाजी, हम जानबूझ के नहीं मार लियो, जानबूझ के मारतियो नहीं तो सीधे पार घाट लगा देती है। Oh, no. हाँ पहुना पीछे से ठोक दिला तो कहा गलती हो गई। वैसे करते करते साइलेंसरवा पर हाथ नहीं दिया नहीं तो फाई सुना कर तो। ऐसे कहे बोला बाजी। ओए बाजी तोरा कहल दे में बात सुध गिनी है। अरे का कहियो रे, ओने गैया मार दिल का और फिर आवत रहिया तुरहनी कहीं कहाँ रहा, पहनवा थे से पहनवा पीछे से ठोक दिल से आगे निकल गेला। हर लागे तो बात तोरा ला बहुत जुगाड़ कारी पड़तो। बात कर ला पानी ला। बाजी आराम से टानी नहीं मैं तो तुराते सूझ जाई। ले ए बाजी तू हमरा कोई बेटी के देखत नहीं पहुना है ना। अरे बाड़ी कमरिया में दर्द सुते दे हमरा रे। हम जाइए मम्मी से मिलले हियो बाजी। जा जा हम जल्दी बाजी तू पड़ी। हाँ जा जो हमरा जरा आराम करे दे। अगर मैं वल्लाही ने पानी के पहुनवा आगे छुए। आगे के बाबू ओ बाबू बैठ बैठ। प्रणाम मम्मी। खुश रहो बाबू खुश रहो। बैठा जी बैठा। हां बैठ। दम दुबराल जाय था कोची खा से मोटा इतना है। ले पहुना पानी ने पिया। मुर्गा मछली हम सब छोड़ दिलिए इसीलिए दुबरा गेलिए। जय गुरुदेव बन गेला। हम मांसाहारी नहीं शाकाहारी ठीक रही हो। ठीक हो बड़ी अच्छा सुझाव हो। अबे और मिठाई लाइन की ऐसी साइकिल से दौड़ा का आगे हम रही। लाइलियो ना मिठाइया बड़का भैया के देलियो ना देलथुन। भाई बड़का भैया कॉल दे लीला लगा देती तू की उ ज्यादा ही ओकर मिठाई से कहीं पेट ना भर ले। हमरा रात से देवा के नहीं हमको जाए पहले। ला पहुना ला नाश्ता करा। ई कोची है को मम्मी? ये बताइयो कोची है का प्रसादी है बोलबम के। ओह नो। त कौन गेलथिन आज? बड़का बेटवा गेलथिन ना भैया गेलथिन त हमरा नाम पूछलथिन। का करवा उस दोस्त साथे चल गेलथिन। ओ ई प्रसादिया खाइबे त मुर्गावा खाइ के नहीं बनते। तो बोलियो पहुना कि मुर्गावा ना काटे पड़े। आई गे मैया वहां से बोलैला कि मुर्गा काटबे यहाँ रसलीला लगा देला है। हां पहुना ये तो ऐसे बोल लियो हमरा का पता कि उ सच्चे चलेगा। इले ना आवा ये त कहां ना आवा पहुना ना आवा पहुना। अरे हमरा तू ही तो एगो अक्कन पहुना और एगो ना इतना मनाया कौन त खा लियो। हां कर नाश्ता और बताओ पहुना हमर बेटी के हाल समाचार का। दाम खा पी के मोटाई थको। अच्छा से रखा। No no. दाम अच्छा से रखा है ऊपर से नीचे तक दाम खा के। और मम्मी पापा तो हर उसा दम मस्त और स्वस्थ तू। अच्छा नाश्ता और करा। ओ इसे कुछ देखे था पौना नाश्ता और करा ने। यही देखे दियो ने कि मांगरी और बुधनी ना दिखे था तू। मांगरी और बुधनी घास गड़े गलती ने। देखा चाचा खूंटा पर माल बांध ले यार। जरा हम भी ओने घूरे जीतिए भैया कने गलनी। भैया ए भैया भेज दियो बाबू। हाँ भेजा भेजा। अभी तक कहलथी न कन्ने चिपकल हथिन। भैया सुन था कोई ने कन्ने चिपक जाती। कोची का है तो पौना एकदम ने रोटियां फाड़ ले एकदम चिचिया चिचिया के। ले खाना तू ही खा चाट ले तो लास्ट में पूछ रहा है ले लिया हम ही ने प्रसादिया। हम जान लियो मम्मी का तुम कि तू ही गेलाल बोलबा। हाँ गेलिया हल नहीं पूछला है भैया हमरा। देखा कही यार हमर 3-4 गो दोस्त यार दम एक सूर एकदम चिपाट गेल तू कि चला बोलबम तो चला बोलबम। अब बोलबम के धाम पर केरो पूछल जा है मन बना है अब निकल जा हतीन। ओह नो। ये बस सही पर साला हम भी ऐसी चल गेलियो है। चला ना घूरे ला तनी खेत बाड़ी देने। चला आओ का चला। अब। देखा कहियो पहुना दू चार गो जरा बैगन के खेत कोड़े हला, तू आयल हइये हला, अच्छा पड़ो ले लेहियो जरा दू चार गो ज्यादा कोड़ा आइते त हमर बाजिया के बर्थडे आराम हो जीता। हम कोची काहे छन भैया? हमरा कोड़े के लूर हइयो न, काट गेलो न बैगन हुए त घाटे हको तो। ठीक हो पहुना, चला अपने से कोड़वे आइने कल अभार अभार के। ठीक हो चला। पहुना हाँ एक बात कहियो। कहा ने? यहाँ से दम जितना उधर दम सब घास गड़े था तूने, वो सब जो दिखे तू ना अखिया से तोहर, हाँ सब दूसर के हो। ऐसा बोलना न भैया जैसे में लगा सब तोहर हो। ए पहुना जहाँ खड़ा है ना वो खाली हमार बाजिया के है, कुछ बाजिया ले के है जार जमीन। Oh no! आई मोरिया वाला, ये मोरिया वाला तो अपने है। आराम से आराम से। तोहरा देने धान रोपाए लगलो भैया, हमरा देने अभी मोरियत नहीं को। पहले झूठ बोला है पहुना, साफ देने देखे थी मोरी तैयार हो गए, तोहरे घरवा में इतनी इतनी को हो। घरवा में ना हमर गाँवा में। चला जरा गोड़ा जरा बचा के चलिए, भूजी तो बड़का बड़का जोक रहा है। अब रोड पर आ गया, लेके चलो भैया। रोड पर आ गया है तो चला ना, जेने जेने रोडवा मुड़ा होने ओने ओने मुड़ते चलिया। भैंसिया चरेवे दूध मठा खाएवे करवे हा हा हा। अरे आही न रे भैंसा के चारे दही न रे। आओ जल्दी, दाम लगा भैंसा के पीछे पड़ा रहा। चारों रे देवा ही। आज ना है तो देखे रहो बैठ। चारे दिल करी हो हाँ करते रहा है। हे रे नहीं लगे था कि तोर से ज्यादा भैंसिया हमर मोटाइल है ना? तोर से ज्यादा हमार भैंसिया मोटाइल है ना रे? हमार भैंसिया मोटाइल है ना? हमार भैंसिया मोटाइल है। तो तोर भैंसिया कैसे मोटाइल है? हम रोज चरावई से। और हमार भैंसिया जानी कैसे मोटाइल है? कैसे मोटाइल रे? गरमाइल हला जे कड़वा जाए लगे लेके गेलिया हाल तो तार में मोटा लगे था ना जाना ही। अरे भाग रे भाग रे भाग रे, साड़वा लो रे साड़वा रे। No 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 no. हाँ अरुण भाई ऐसे कोई कराए देखी तो गिर गलिया। ऐसे कराए भैया? हां मजाक कर थे यार। दाम मान गेली, मान लिए ना। डर गेली कितना जोर से तो का करवाए, छोड़ न उतना होवा है ता। इधर देखी ने आइलियो इनका घुमावे इधर। ये कौन है तुम? पूछ नहीं ना अपने से। कहाँ से आइला है? घरे से। घरे से मतलब कहाँ से आइला है? कौन लगा है इनका? ये हमर भैया लगा है। तू भैया? हाँ। कैसन भैया? नहीं देखता है कैसन भैया अथिन से। तू भैया चिरैते चिरैते लगा तोरो मोट हो गलो दिमागवा। हाँ तोर मोट ना होला, हमानिया दोनों के मोट हो गले। ते भैया बोला तो तब पूछता कैसन भैया लगा तू? नो तू ही पूछ ले नहीं यार। तो कहाँ बतावा तू? लगा तू ना अरुण भाई कि गुलाबों के पहुन वहाँ थून। दम सही पकड़ला, दम सही पकड़ला। जरा एक बार भैंसिया पर चढ़ावा तो। हट हट, आज तक भैंसिया के हम अपन भैंसवा के चढ़ावे के लिए तोरा कहाँ चढ़ा दो? लो तो लठिया हो। बस।